हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। बोल दुर्गा मैया की जय। ए जनक के राज में, जनक के राज में पहुंचे लग गे। हाँ, गड़ा दिन ओला 12 साल ले दुकाल पर गे, पानी के बूंद नी गिरे हे। जनता ल बड़ा सोचनी होगे, जनक जी कथे कइसे करांव? तब तो गुरु के दरबार पहुंचे लग गे जनक जी, शिव जी के दरबार, भोलेनाथ के दरबार चले जात हे। बोल प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के दरबार पहुंचे लग गे, भोलेनाथ के दरबार। हर हर महादेव। आव, आव जनक, आव, आव। कइसे आय? कथे 12 साल होगे महाराज, हे नी, पानी के बूंद नी गिरे हे, अन्न के दाना नी होय, जनता ल कइसे पोसांव? तब शिव जी कहे लगे, एक काम कर जनक, तोला नांगर फांदे लागही, नांगर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नांगर फांदे बर? कथे हव। अरे ददरा भुइयां म कइसे नांगर चलही? अरे गड़े त मत गड़े ते फांद तो रे भाई। कइसने नांगर? करम के नांगर। दुर्गा मैया की जय। तो करम के नांगर अउ धरम के बइला सादा सादा जोड़ी। ते अघवा नंगरिया रबे, अउ पाछू में तोर अउ गंवइहा मन रही। कथे का होही गुरुजी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगे बढ़े लग गे जनक जी, जाके जनता मन ल कहे लग गे, देख भइया, शंकर जी के इच्छा हे, हमला नांगर फांदे लागही, करम के नांगर अउ धरम के बइला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब शिव जी के आदेश हे, पूरा करबोच महाराज। ए होत बिहनिया नांगर फांदिन, कते भर्री में, जे भर्री में, हाँ, वो ठुआ वाला हंडिया गड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही भर्री में नांगर चलाय लग गे जनक जी महाराज। सब पछुआ नंगरिया गांव के मन अउ आगू में जनक जी के नांगर चले जात हे। भाई, कोड़े रबे त कोला त पड़हीच का। 12 साल ले पानी नी गिरे, भरभरा गे मिट्टी। ए, अब नांगर चले जात हे, नांगर के नास में हंडिया के 12 फंस गे। हाँ, बइला तीर दिस, हंडिया भड़ंग ले निकल। अउ निकलिस तब पछुआ नंगरिया मन अगुवात रे, हंडा निकले हे, कथे तोर ददा निकले हे, रहा तो देखन तो दे। खोलन तो दे रे भाई, अब बिहनिया के बेरा हे ददा। जइसे ओला खोलिस हे, अतका प्रकाश निकले लग गे नी, त कन्हो देखे नी सकिन। तो ज्योति प्रकाश जनक जी समझ गे बा, शिव जी नांगर फांदे ल कहे ते इही कारण हे ददा। अब ये दिव्य प्रकाश हे, सबके आंखी चौंधिया गे, लेकिन जनक जी हाथ जोड़ के निवेदन करे लग गे, ता कोई भी शक्ति होवे त मोला प्राप्त हो, हे नी? आंखी मूंद के देखिस ते, हाँ, सोन के सिंहासन में कन्या बइठे हे। ता जेकर घर नाना थे ते मन खुश हो गे, हमरे वाला गाना हे दाई। अब ददा मन सब फरमाइश ल पूरा करत, अभी कोनो गरीबी हे वो? कइसे? पहिली एक ठन साड़ी पहिर के जीवन ल बिताए, आधा ल सुखोए, आधा ल पहिरे। हम देखेन भाई, कइसे चिरा जाय, कथा लुगरा चिरा गे हे वो, तब बजार के दिन लेबो, कहिके 8 दिन ले चिरहा ल अउ पहिर डारे। अउ अभी वो डोकरी मन कर संदूक नी धरत, लुगरा के मारे। बहू बेटी के बाते छोड़ दे, सोफा उछलत। ता गा, एक घांव पहिरथे तहां रिटायर हो गे वो साड़ी। हर हफ्ता शॉपिंग, हर हफ्ता लुगरा। ता तो गाना बने हे, मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम झुम पैरी सोन के नथली। मोर बर ले देते राजा लाली। बजाव ना, जे नी बजाही ना, समझ जाव, अपन घर वाला संग खटर पटर हो गा हे। अब प्रेमेच नहीं हे तब काला बजाही, सब ला ताली बजाना। कइसे? तो सिंगार हे माता मन के भाई, अउ देवी हे तुही मन। ता गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। जनक जी आराधना करे लग गे तो देवी हे ना, ये मोला प्राप्त होबे, कन्या के रूप में प्राप्त हो माँ। 16 श्रृंगार कर रहा ते सात सखी गायब हो गे, सोन के सिहाया हे नी, सिंहासन में बइठे रहा ते छोटे कन्या बन के जनक के गोद में आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे गोद में आइस हे तब तो बादर घेराय लग गे ददा, 12 साल के दुकाल जी, जब बादर घेराइस बिजली चमके लग गे, चिड़ी, हाँ, बादर गरजत हे, पानी बरसे लग गे। ता गा, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। बादर गरजे लग गे, पानी बरसन लग गे। 12 साल के दुकाल रहे ना, त धरती के प्यास बुझा गे ददा। गांव मन कथे कन्या आए हे ना, त जान मान के हानि ल बचाए बर आए हे रे भाई, लक्ष्मी के बरोबर हे। ओतकी जुवार सुनैना माता पहुंच गे, कन्या ल ओकरे गोद में दे दिस। काकर बेटी? कथे हमर ए। ये नांगर ल जोते नहीं त लइका आतिस नहीं, अउ लइका आतिस नहीं त पानी बरसतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राजगुरु कर पहुंच गे। कोन? हाँ, सतानंद महाराज। जनक जी के गुरु के नाम सतानंद हे, अउ सतानंद कोन हे? हाँ, अहिल्या अउ गौतम के बेटा हे। हाँ, अहिल्या अउ गौतम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, गौतम ऋषि कथा सुने हो नहीं? कइसे? आधा रात के नहाय ल गिस त कुकरा बासत, पहिली कुकरा बासे त नहाय ल जा। अब तो कुकरा च नहीं हे, मन पिया मन सिरा देथे। कहाँ कुकरा बासे? कइसे? अब आदमी जाने नहीं, पोहाथे तेला नहीं जाने। वह बहू बेटी मन 9 बजे उठे। ता गा बड़ विचित्र हो गे, कतका परिवर्तन हो गे। पहिली बेर हुए नहीं रहय, बहू बेटी मन उठ जाय, अंगना दुआर सब बहार डारे। एक ठन लक्षण बतात हंव, बेर हुए के पहिली तोर अंगना दुआर बहरा गे, अउ दिन बुड़े के पहिली तोर दिया बर गे ना, त समझ जा ओकर घर लक्ष्मी के निवास। त आजकल तो विपरीत करथन हम, हे नहीं? वह 9 बजे सुत के उठत हस, के बजे बहारबे? कइसे? हाँ, छोकरा च मन नहीं भी ना। वो बिहनिया ल उठत रही तेल पहिली, "हाँ, अभी धूप हे, ठंडा हे, सो जा," कथे। या, ते बहारबे आ जा रहा। बिगाड़ने वाला उच मन हरे, पूरा मन। हे नहीं, बेटा अच्छा खराब हे, बहू का ठिकाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अबे ठंडी हे, कहाँ उठ, या। भाई, घर के काम बुता ल करे बर तो नाने हे का? एक झन उसने बहू आ रहय गा, अउ बहू आ रहय त सुते हे। ओकर बेटा घलो, अब मैं बहार देथों दई कहिके ओकर सास बहारत हे, अब देखही ते सीखही बहारही। अब बहारत रहय ओकर सास, त ओतकी जुवार ओकर बेटा आ गे। कइसे करथस माँ? बहारत कहाँ हे तोर बहू? अब सुते कही थोरे कही रे भाई। हाँ, मनोज सिन्हा महासमुंद से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। अब बहारत रहय, हाँ, कहाँ हे तोर बहू? कथे, अब सुते कही थोरे कही, ले नहीं कहीं करत होही, बहारही। दे, दे, दे। ओकरे बर बहू नाने कही को नंगात रहय बहारी ला, ओकर दई कर। अब ते ह छोकरा जात हे, काला बहारबे गा, मैं बहार दूं कही, अब दोनों झन बहारी तीरी तीरा होत हे, ओतकी जुवार ओकर बहू आ गे। का करत हो? कथे, "ते कहाँ गे रहे रे? दई बहारत हे।" हाँ, का करत ह? त मैं बहारहूँ कहिके तीरत हँव। अइसे कही त एक काम कर, एक जुवार ए बहारही, एक जुवार ते बहार देबे कहिस। लेकिन मैं बहार देथँव कहिके नइ कहिस बहू। आजकल अइसने हे बहू मन। कइसे? त संस्कार ल बनाव, कम से कम अंगना दुवार तो तोरे च हे रे भाई, हे नहीं? वो सियानिन माता कतक दिन के साथ, दू चार साल। अब रहना तो तोला हे का, का शादी में रबे, हे नहीं? अभी संस्कार ल बना के शुरू करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहू बेटी मन ला, मन ला सब चीज के ज्ञान होना चाहिए। पढ़ना से सफलता नहीं है, जीवन में गढ़ना भी जरूरी है। काबर गिरस्ती संभालबे त ओकर ज्ञान रही तब तो संभालबे। त दई मन बिगाड़त हे लइका मन ला आजकल। हाँ, मोबाइल ला धर जा बेटी, पढ़बे जा, खोली। हाँ, वो पढ़े नहीं, वैसे ऐसे करही वो। ता मैसेज ला डिलीट करत हे बिचारी। गड़बड़। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक झन कोंदा रहिस गा, कोंदा। कहीं काम नहीं करे लड़का। ओकर घर के मन गारी दे, आड़ी काड़ी नहीं करास। अइसे अइसे कर देथे कि सर। हे नहीं, वो लेड़गा हे, अइसे अइसे करथे, अइसे कि उही गांव में राजा घर चोरी होइस गा, अउ चोरी होइस ता अगल बगल घर के मन चोट्टा हे। अउ ओकर दई का कहे रहय वो लेड़गा ला, कहीं नहीं कर साड़ी काड़ी तो कहा, अइसे अइसे कर देथे किहिस गा। ओला सीख गे रहय वो। अब बइठे हे, अउ ऐलान होत हे, जे चोरी करे होही, अब पकड़ा जाही त ओला सुई दे जाही, अउ जे बताही, तेला 50,000 इनाम हे कहि त लेड़गा बइठे रहय, अउ अइसे अइसे करत रहय। ओतकी जुवार वो आइस गा चपरासी, अइसे अइसे करत हे त अगल बगल के चोट्टा मन कथे, "हमन ला जान डारे हे भइया, ये लेड़गा ह काबर, ये अइसे अइसे करत, मतलब समझ जा, हमन ला बतात हे।" चोट्टा मन एदे घर के हरे, अउ एदे घर के हरे कहि, अउ बीच में लेड़गा घर। वो दई कहे रहय ओकर गा, "अइसे अइसे कर देते रे," अइसे कहि, वो आदत पर गे, अइसे अइसे करत रहय। अउ दोनों घर चोरी चोरी कर रहा। हाँ, जइसे वो चपरासी डरिस तहन लेड़गा करा के, "तोर पाँव परत हन दादा, आज भल तोला देबो, फेर अइसे अइसे मत कर।" हे नहीं? वो लेड़गा हा खुश हो गे, अब दे भाई, दू दिन तीन दिन तहन फेर अइसे करा। हे नहीं? त वो दिन कहे रहे कि आज थोरे कर, फेर अइसे, ता वो जतका चोरा नहीं ते लील दे दिनों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता भाई सियान मन कोई बात कथे ते सिखावना बात, कुछ न कुछ ओमे फायदा हे तब तो कहाथे का। तो सियान के बात ल मानो, हे नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जिंदगी चार दिन के, अब दुश्मनी ले का करबे, जीवन अच्छा जियो। हाँ, कर्म अच्छा बना के रखो। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला, जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला। कन्या जनम ले लिस, सुनैना माता गोद में दे दिस। सुनैना ओला लेके राजगुरु सदानंद कर पहुंचे लग गे। महाराज, एकर नामकरण कर देतेव। कहे लग गे, माँ, अरे तो देवी का अवतार हे। हाँ, संत महात्मा कृपा, हाँ, से एकर उत्पत्ति होहे कन्या के नाम, एकर नाम जी सीता होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिवा नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी सीता होही। बचाए बर जनम लिस, एकर सेती एकर नाम जानकी। धरती से जनम ले हे, भूमि से एकर नाम भुवनेश्वरी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर तो अनेक नाम हे। अति सुंदरी कन्या, मन आनंद होगे जनक जी के अउ सुनैना माता के। 12 बरस के दुकाल के धरती प्यास बुझा गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जानकी माता के उत्पत्ति होहे। जनकपुर में उत्सव मनाए लग गे। झोलो राज में निमंत्रण दे लग गे। संत महात्मा मन सब नेवता म चले आत हे। देवता मन के मन आनंद हे कि जानकी जी के उत्पत्ति होहे। तो ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखेन। तो हमर सुंदर आयोजनकर्ता चंद्राकर परिवार, श्रीमान चेतन चंद्राकर जी, श्रीमती वाणी चंद्राकर ल सुंदर प्रथम पुत्री रत्न प्राप्ति होहे अउ नवजात शिशु के नाम जासवी चंद्राकर उर्फ कुहू चंद्राकर रखे जात हे। भगवान जीवन में साक्षी रहे। अउ ओकरे उपलक्ष्य में भगवत कथा का आयोजन। तो निवेदन हमर चंद्राकर परिवार से, आरती ओकर बाद फिर सोहर गाबो, प्रेम से बोल दुर्गा मैया की। ओकर बाद फिर, हाँ, आरती के बाद सोहर मंगल गाबो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो, ताली बजा के दो नाम संकीर्तन। अउ निवेदन हमर चेतन चंद्राकर जी सब परिवार से, आरती बना के ले आए, आरती के बाद फिर सोहर मंगल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। सावित्री गौतम, ग्राम पंचायत घुड़सेना से, जिला बेमेतरा से 50 रुपए द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय, ग्राम देवी देवताओं की जय। हाँ, तो आ जाएंगे सब चंद्राकर परिवार। चलो, आरती जला के ताली बजा के भजन, जोरदार, मन आनंद हो जाए। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों में देखा। सब हो जाएंगे। हाँ, सब जन खड़े हो जाओ, माता मन, सब लोग खड़े होना है अपन जगह में।